हेलो एवरीवन, बिहारन ठेठ कुजीन के रसोई में रउआ सबके बहुत स्वागत बा। आज रसोई में बनी आम और करैली के अचार। आम आ करैली के अचार बनावे खातिर चाही कांच आम, करैली, बुकल हल्दी, बुकल सरसों, बुकल ललका मरीचा, खड़ा सौंफ, जवाइन मंगरैल, सरसों तेल, नमक, भूजल आ पीसल मेथी आ सौंफ के पाउडर, भूजल जीरा, गोल मिर्च और धनिया के पाउडर। करैली या आम के अचार बनावे खातिर हमनी के सबसे पहले आम के खूब नीमन से छील लेब जा। आम आ करैली के अचार बनावे खातिर कोनो विशेष माप तौल ना होला। करैली में आम ए से डालल जाला कि जौन करैली के तिताई बाटे उ आम काट ली, तो ए से रउआ करैली के हिसाब से आम डालब। ओकरे हिसाब से कुल मर मसाला होला। एमे कोनो ई नइखे, रउआ जैसन चटक जैसन अचार बनावल चाहतनी वैसन अचार रउआ बनाई। हमनी के आम छिला चुकल बाटे। अब हमनी के आम के बीच से फारी फारी काटब जा। आम के हमनी के काट लेब जा नीमन से। ओकरा के रउआ सब देख सकत हो कब आम कैसे कटाता। यही तरीका से आम के काट लेवे के बाटे। आम पूरा कटा के रेडी बाटे। अब हमनी के करैली के ओर बढ़ब जा। करैली के बीच से काट के ओकर दू फारी करके ओकरो में हमनी के ओकर दू फारी करब जा। करैली के कटला के बाद ओकर पूरा बिया एक जौन अगर ढेर बड़ बड़ बिया हो गइल बा तो ओकरा के एक बिया हमनी के निकाल के रख लेब जा। काहे कि अचार में बिया गड़े लगी, ऐसे ओकरा के एकदम हटा दिया ये आदमी। करैली के खूब नीमन से काट ली। जब करैली कटा जाई तब हमनी के आगे के विधि शुरू कइल जाई। करैलियो कटा चुकल बाटे। अब हमनी के ए में तनी सुसुम पानी चाहे गरम पानी डाल के एकरा के 5-10 मिनट छोड़ देव जा। काहे कि जौन करैली में गंदगी बाटे उ तरीका से बहरी निकल जाई। आ ओकरा बाद हमनी के आम के ओर बढ़ब जा। आम के बढ़िया से पानी में धो लेब जा, मल के रगड़ रगड़ के कि एकर जितना गंदगी बाटे काटे में जौन गंदापन होई उ सब बहरी निकल जाई। ओकरा बाद आम के जब धो लेब जा तो ओकरा के एगो दूसरा बर्तन में हमनी के छान लेब जा। आम छना चुकल बा। अब हमनी के फिर से खाली करैली के ओर जाइब जा, जौन हमनी के ओकरा के गरम पानी में छोड़ले बने जा। हाँ, ओकरा के फिर से हमनी के रगड़ रगड़ के जैसे आम के धोनी है जा वैसे करैलियों के रगड़ रगड़ के धो देब जा। एक खाली गरम पानी फेंक के दोसर ठंडा पानी में ओकरा के खूब नीमन से धो लियाई। ओकरा बाद करैलियों के एगो दूसरा बर्तन में छान लिहल जाए। करैली छना चुकल बा। अब हमनी के आम आ करैली के थोड़े देर घामा में सुखाइब जा। एकर जितना पानी बा उ सूख जाई। तब जब पानी पूरा सूख जाई तो आगे अचार सौनाई। एकरा के कुछ देर खातिर घामा में 2-3 घंटा खातिर घाम में छोड़ दिहल जाई। करैली के हमनी के लिया देले बनी जा। आम करैली सूख चुकल बाटे। थोड़े देर बाद वह सब देखी जाए ओकर रंग कैसन हो गइल बा। अब एमे हमनी के डालब जा सौने खातिर सरसों, बुकल सरसों, फिर डलाई जवाइन और मंगरैल। मसाला के मात्रा रउआ अपना हिसाब से डाली। रउआ जितना आम बा ओ हिसाब से रउआ मसाला लागी। अचार में सरसों की मात्रा बेसी रहेला, ऐसे सरसों भरपूर डालाए के चाही। अब हमनी के डालब जा नीमक। रउआ अचार खातिर जितना आम करैली लिहल चाहतनी ली, ओकरा हिसाब से रउआ अपना अंदाज से मसाला डाली। डालाई हल्दी पाउडर, जौन हल्दी के बुकल हल्दी बाटे वो हल्दी डालाई। फिर हमनी के डालब जा ललका मरीचा। ई रउआ बुकल पाउडर खरीद के भी लिया सकतनी, नहीं तो लाल मरचा जौन होला ओकरो के पीस के डाल सकतनी। फिर हमनी के डालब जा जौन भूजल मेथी आ सौंफ के पाउडर बाटे जौन हमनी के पीस के धैले बनी जा उ डलाई। फिर हमनी के डालब जा भूजल जीरा, गोल मिर्च आ धनिया के पाउडर। जब ई कुल डला जाए
तो फिर हमनी के डालब जा सरसों के तेल। सरसों के तेल 1 कटोरी चाहे छोटका गिलास से 1 गिलास सरसों के तेल पहले डालल जाला अचार में सौने खातिर। एगो जरूरी बात ई हो कि जौन आम के अचार पड़ेला ओकरा में पहले हल्दी आ नमक डाल के ओकरा के सौन के घामा रखल जाला। तो जौन अचार में पानी छूटेला वही में और मसाला डाल के अचार सौन दिहल जाला। बाकी करैली या आम के जौन अचार बा एकरा में हल्दी पहले से नइखे सौनाइल, एहसे एमे पानी नइखे छूटल। तो हमनी के एकरा में ऊपर से थोड़ा सा पानी डालब जा, काहे कि आम आ करैली एकदम सूखल बा तो ओकरा तनी गीला होखे खातिर, तनी रस्सादार होखे खातिर ओकरा में पानी के मात्रा रही कि आम जौन बा उ फूलल फूलल, अचार जौन बा उ फूलल फूलल अचार रही, न त अचार सूख जाला। एहसे लस्सी धरावे खातिर दादी कहली है कि लस्सी धरावे खातिर तनी मुनी आम में यह अचार में पानी डाल के सौनल जाला। दादी सौंफ डालल भुला गए रही, जबकि सौंफ से खुशबू आवेला, तो वह अचार सौनला के बाद डाला तनी। बाकी रउआ सब पहले ही सौंफ के डाल लेब जा। खड़ा मेथी, दादी खड़ा मेथियो भुला गए रही है, तो ये दोनों बीच में डाला तरी। बाकी रउआ सब है वही घड़ी जब सब मसाला डलाई तो इहो मसाला रउआ सब डाल देब जा। तनी मुनी पानी के मात्रा हमनी के दे के एकरा के एकदम गीला कर देब जा। बहुत खूब निमन से देखी सोना रहल बटे। आ जौन तेल के मात्रा बा हम जितना कनी है अभी उतने रही। जब अचार सौना जाई ओकरा बाद ओकरा में तेल डाल के ओकरा के घामा धल जाई। अचार सौना चुकल बा। अब हमनी के एकरा के कोनो शीशा के बोयाम ना तो प्लास्टिक के डिब्बा में रख के घामा ध देब जा। 1-2 दिन बाद एमे पूरा सरसों के तेल डलाई, एकदम सरसों के तेल में हमने के अचार के डुबा देब जा। जितना तेल रहेला उतना बढ़िया अचार पाक के तैयार होला। अचार धीरे धीरे पाक रहल बा। ई सौनला के 10 दिन के बाद के फोटो है। देखिए जे कितना सुंदर लागता देखे में, ये उतने गमकताटे।